वाला मुआ के खिलई भी कैसे presented by Rama Films. वाला मुआ के खिलई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया के वाला मुआ के खिलई मारो पासबे के लूर लग छाउड़ी गोल गोल रोटी बनोई भी कैसे मारो पासबे के लूर लग छाउड़ी गोल गोल रोटी बनोई भी कैसे जइबी जखनिया अपन ससुरारिया के वाला मुआ के खिलई भी कैसे जइबी जखनिया अपन ससुरारिया के वाला मुआ के खिलई भी कैसे वाला मुआ के खिलई भी कैसे वाला मुआ के खिलई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया के वाला मुआ के खिलई डोली चढ़ी जाई में छौड़ी पियावा के साथ के नाश्ता में रोटी खाना बनावे परात भात के डोली चढ़ी जाई में छौड़ी पियावा के साथ के नाश्ता में रोटी खाना बनावे परात भात के पिया करत घूरी घूरी न खड़ावत बोला मुआ के मनई भी कैसे पिया करत घूरी घूरी न खड़ावत बोला मुआ के मनई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया त बोला मुआ के खिलई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया त बोला मुआ के खिलई भी कैसे वाला मुआ के खिलई भी कैसे वाला मुआ के खिलई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया के वाला मुआ के खिलई इंदर तूफानी पियावा मानत नहीं बात गे गोरे लाल सुबह मधा राई दे तो हाथ गे इंदर तूफानी पियावा मानत नहीं बात गे गोरे लाल सुबह मधा राई दे तो हाथ गे सटिक जखन सूत अभी से जारिया तो नजरिया मिलई भी कैसे सटिक जखन सूत अभी से जारिया तो नजरिया मिलई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया त बोला मुआ के खिलई भी कैसे जइबे जखनिया अपन ससुरारिया त बोला मुआ के खिलई भी कैसे Presented by Rama Films.